प्रिय भक्तों, शनिवार के दिन जो भी भक्त सूर्य पुत्र भगवान शनिदेव जी के इस मंत्र का जाप करता है या सुनता भी है, उसके बुरे से बुरा समय भी अच्छे समय में बदल जाता है। फिर चाहे वह शनि की ढैया हो या साढ़े साती हो, सभी का प्रभाव शनिदेव जी बहुत कम कर देते हैं, क्योंकि जिस व्यक्ति की कुंडली में शनि की ढैया या साढ़े साती का प्रभाव चल रहा होता है, वह व्यक्ति चारों तरफ से समस्याओं से गिर जाता है और धन की कमी हो जाती है। अनावश्यक भागदौड़ बनी रहती है, कर्ज का बोझ बढ़ने लगता है, घर में कलह होने लगती है, धंधा व्यवसाय चौपट होने लगता है, कोर्ट कचहरी के मामले प्रारंभ हो जाते हैं, प्रतिदिन नई नई बीमारियां उत्पन्न होने लगती हैं। मनुष्य मानसिक, शारीरिक व आर्थिक रूप से बहुत परेशान हो जाता है। कभी कभी तो जिस व्यक्ति के ऊपर शनि की ढैया और साढ़े साती का प्रभाव होता है, वह व्यक्ति मृत्यु तक को भी प्राप्त हो जाता है। कुल मिलाकर ज्योतिषाचार्य का कहना है कि शनि की ढैया व साढ़े साती की दशा से खराब दशा कोई हो भी नहीं सकती है। तो प्रिय भक्तों, शनि की ढैया व साढ़े साती से प्रत्येक मनुष्य के जीवन में कई बार आती है, और जब जब यह दशाएं मनुष्य के जीवन में आती है तो मनुष्य को यह आदि व्याधि घेर लेती है। प्रिय भक्तों, आचार्य का तो कहना यहाँ तक ही कहना है कि जिस भी व्यक्ति के ऊपर शनि की ढैया या साढ़े साती का प्रभाव चल रहा होता है, वह व्यक्ति अगर अपने हाथ से कोई पशु जैसे गाय, भैंस, बैल, बकरी अगर घर लाता है तो वह भी मृत्यु को प्राप्त हो जाता है। प्रिय भक्तों, शनिवार के दिन शनिदेव जी के इस मंत्र का जाप करना या सुनना बेहद ही फलदायी होता है। अगर आप उपरोक्त सभी समस्याओं से पीड़ित हैं, तो भविष्य में इन समस्याओं से बचना चाहते हैं, तो प्रत्येक शनिवार को शनिदेव जी के इस मंत्र का जाप आप अवश्य करना। प्रिय भक्तों, शनिदेव का यह मंत्र बहुत ही सरल है, इसे कोई भी व्यक्ति जाप कर सकता है। जो भी व्यक्ति शनिदेव के इस मंत्र का जाप करता है या सुनता है, वह कभी भी उपरोक्त समस्याओं से पीड़ित नहीं होता है, उसका जीवन सुख में व्यतीत होता है। प्रिय भक्तों, सच्चे मन से सूर्य पुत्र शनिदेव जी के महाराज के यह दिव्य मंत्र जो सुनते हैं, लेकिन उससे पहले अगर आप भी चाहते हैं कि शनिदेव जी की महाराज की कृपा आप पर सदा बनी रहे, तो इस वीडियो को दिल से एक लाइक अवश्य करें, और आगे भी इसी तरह वीडियो देखने के लिए हमारे चैनल भक्ति कथा को सब्सक्राइब अवश्य कर लें, और कमेंट में जय शनिदेव महाराज अवश्य लिखिए। तो प्रिय भक्तों, यह है ओम नीलांजन समाभासम रविपुत्रं यमांग्रजं छायामार्तंड शंभुतं शं नमामि शनिश्चरं। नीलांजन समाभासम रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड शंभुतं तं नमामि शनिश्चरं। नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड शंभुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड शंभुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड शंभुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड शंभुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड शंभुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड शंभुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड शंभुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड शंभुतं शं नमामि शनिश्चरम्।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं
त्वं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरं
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्।
ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनैश्चरं
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं शं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं त्वं नमामि शनिश्चरम्। ॐ